को बचा करके रखना, वरना हमारे अनीता नोनइयाँ बाबा को ठुल्लू, और राजन से बिध गई सो लग जे तुल्लू। तुम्हारे बाप की दे दई छुट्टी। राजन से बिध गई सो लग जे तुल्लू, और हमें भौजाई समझ रही के जे हैं उल्लू। बिल्कुल हो, नंबर 1 के उल्लू ही हो तुम, पिंदूला हो। नंबर 1 के। अरे जा दिन बिध जे बई दिन बढ़ जे बीपी। कौन को? Blood pressure. जा दिन बिध जे बई दिन बढ़ जे बीपी। और बेचैनी अजीब सी हूए, रस से भर जे पीपी। चलो बैठो। कहाँ के हो? बैठो, चलो। बिराजो आप, बिराजो। के बीच, अस्तारी के बीच, अस्तारी के बीच बिध गई अनीता नए माहौल में, अस्तारी के बीच बिध गई अनीता नए माहौल में। कहना है, बेदन की बातें जे जाने का उल्लू, बेदन की बातें जे जाने का उल्लू, और हनुमत ने लंकनी के लगा दई तुल्लू। नैना बंद लागे, ओ दैया रे नैना बंद लागे, हाय दैया। आप कह रहे धार्मिक सुनाओ, हम आप लोगन से पूछ रहे कि तुम सब जने धार्मिक ही सुनबे को आए का? नहीं आए? नहीं? हाथ उठा के बोलो। अगर हम धार्मिक गाउत होते दादा, तो आज है ना थोड़क सी बैठे होते, आज तो हम प्रवचन कर रहे होते। हमें धार्मिक मार्मिक नहीं आउत हैं, आप तो बस आनंद लेओ। नहीं। भीतर घुस गओ सोई घबरानी, सोई घबरानी। और एक दचोरा झेल ना पायो, तरे बगर गओ पानी, भीतर घुस गओ सोई घबरानी। भीतर घुस गओ सोई घबरानी, भीतर घुस गओ सोई घबरानी। नाम लंकनी एक निसचरी, सो कह चलियस मोहि निंदरी। जानत नहीं मरम सठ मोरा, मोर आहार लंक कर चोरा। क्या बात है? भीतर घुस गओ सोई घबरानी, सोई घबरानी। शाबाश। एक दचोरा झेल ना पायो, तरे बगर गओ पानी। शाबाश। और तनकई ढका लगे में फट गई चखिया कैसी मानी, भीतर घुस गओ सोई घबरानी। फट गई चकिया कैसी मानी। और लंका द्वार लंकिनी राजन डरी डरी चिल्लानी, भीतर घुस गओ सोई घबरानी। ओ हनुमत लंका पे, हनुमत लंका में डंका बजाए बैठे, बजाए बैठे, बजाए बैठे। हनुमत लंका में डंका बजाए बैठे, हनुमत लंका में डंका बजाए बैठे। हनुमत लंका में डंका बजाए बैठे, बजाए बैठे। क्या बात, क्या बात है, बहुत सुंदर। और जो मिली जोड़ी सही। रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंगा। क्या बात है। छुआ छुआ, अरे छुआ छुआ, छुआ छुआ, अरे छुआ छुआ। अय्या, अय्या, अय्या। वाह, क्या बात है। अब ये फिल्म में से आ रहा पट्टा।